सब्सक्राइब करें पैगाम इस्लाम नेटवर्क। फरिश्ते हैं जिसके जाहिर है मदीने में वो तुर्बत है। फरिश्ते हैं जिसके जाहिर है मदीने में वो तुर्बत है। फरिश्ते हैं जिसके जाहिर है मदीने में मदीने में वो तुर्बत है, ये वो तुर्बत है जिसको शेआजम पर फजीलत है। और ये दूसरा मतलब आपकी समाजों के हवाले करता हूँ। मलाजा फरमाले आगे मामी हजार एक बार बार बच्चों के साथ पेश की बोलते सुभान अल्लाह। भला दशते मदीना से चमन को कोई निस्बत है। भला दशते मदीना से चमन को कोई निस्बत है। कि मदीना ऐसा गुलशन है, मदीना ऐसा गुलशन है जो हर गुलशन की जीनत है। मदीना ऐसा गुलशन है जो हर गुलशन की जीनत है। मदीना कि मदीना छोड़कर सैरे जिना की क्या जरूरत है। मदीना छोड़कर सैरे जिना की क्या जरूरत है। मदीना जन्नत से भी बेहतर है ये जीत।
نند سے بھی بہتر ہے جیتے جی کی جنت ہے فرشتے جس کے ظاہر ہے مدینے میں وہ قربت ہے. اور یہ پانچواں مسئلہ حاضر کر رہا ہوں ملاحظہ فرمائیں کہ ہمیں کیا حق تعالیٰ کو مدینے سے محبت ہے ہمیں کیا حق تعالیٰ کو مدینے سے محبت ہے ہمیں کیا حق تعالیٰ کو مدینے سے کہ مدینہ چھوڑ کے جنت مدینہ چھوڑ کر جنت کی خوشبو مل نہیں سکتی مدینہ چھوڑ کے جنت کی خوشبو مل نہیں سکتی مدینہ چھوڑ کر جنت کی خوشبو مل نہیں سکتی مدینہ یہاں بھی ان کی چلتی ہے وہاں بھی ان کی چلتی ہے یہاں بھی ان کی چلتی ہے وہاں بھی ان کی چلتی ہے یہاں بھی ان کی چلتی ہے وہاں بھی ان کی چلتی ہے بھلا کیوں جائے جنت کو مدینہ چھوڑ کے رخصت بھلا کیوں جائے جنت کو مدینہ چھوڑ کے رخصت بھلا کیوں جنت کیا جنت کیا ارے
مدینے